अब बेरा हे प्रदेश भर के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। कोरोना टीकाकरण ल लेके पीएम मोदी सब्बो राज्य के मुख्यमंत्री मन ले करही चर्चा। सीएम भूपेश बघेल अउ स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव रइही शामिल। मुख्यमंत्री बघेल बीजापुर म नगर पालिका द्वारा संचालित गौठान पहुंच के आत्मनिर्भर होवत महिला मन ले मिलके जताइस खुशी। महिला मन मुख्यमंत्री ल गोबर ले बने दिया, गमला अउ मूर्ति करिन भेंट। पत्थलगांव वन परिक्षेत्र के सरई टोला, खूंटापानी अउ झिमकी म पहुंचे हाथी दल मन जम के मचाइन उत्पात। तीन लोगन के पटक पटक के लिहिस जान, फसल ल घलो पहुंचाइन नुकसान। ग्रामीण मन म वन विभाग ल लेके हे जबरदस्त आक्रोश। प्रदेश कांग्रेस कमेटी वर्धा म पढ़े जाही गांधीगिरी के पाठ। प्रदेश अध्यक्ष मोहन मरकाम समेत 85 पदाधिकारी मन बस म वर्धा होइस रवाना। जांजगीर चांपा जिला के अकलतरा म स्थित केएसके महानदी पावर प्लांट म देर रात लगिस ताला। हजारों मजदूर कर्मचारी ऊपर आइस संकट। मजदूर कहिन, एकर बर मैनेजर अउ स्थानीय नेता हे जिम्मेदार। ब्लॉक अध्यक्ष के नियुक्ति पर बवाल ऊपर पीसीसी चीफ मोहन मरकाम के आइस बयान, कहिस जम्मो झन के सुने जाही बात, वर्धा ले लहुटे के बाद करे जाही समीक्षा। बर्ड फ्लू के आहट के खबर भर ले पोल्ट्री व्यवसायी मन ऊपर गिरिस गाज। मुर्गा के दाम म आइस भारी गिरावट, कहूं 50 रुपया त कहूं 100 रुपया म मिलत हे 3 किलो। मछली अउ मटन मार्केट म बाढ़िस रौनक। प्रदेश म 17 जनवरी ले शुरू होवइया पोलियो टीकाकरण कार्यक्रम ल करे गइस स्थगित। कोरोना के टीकाकरण के अभियान के कारण लेहे गए फैसला। खादी ग्रामोद्योग विभाग म कमीशनखोरी के बड़का मामला म सहायक संचालक केपी पराते होइस निलंबित। लोन के एवज म कमीशन लेवत वीडियो होइस वायरल। लोन म 15-15 परसेंट मांगत रहिस पइसा। रायपुर के खम्हारडीह म एक महिला राजस्व अधिकारी के बेटा के गुंडागर्दी आइस आघू। मामूली विवाद म एक युवती अउ ओकर भाई ले करिस मारपीट। पुलिस मामला म करिस अपराध दर्ज। पेंड्रा रतनपुर मुख्य मार्ग म सड़क हादसा म युवक के दर्दनाक मौत, अज्ञात पिकअप वाहन मारिस टक्कर। छत्तीसगढ़ प्रदेश कांग्रेस कमेटी के सचिव अउ प्रवक्ता विकास तिवारी भाजपा ऊपर हमला करत कहिस, भूपेश हे त भरोसा हे। 68,000 लइका मन होइस कुपोषण मुक्त। रमन राज म भाजपा नेता खा जात रहिस पोषण आहार। दिल्ली म आंदोलन करत किसान मन के मदद करे बर रायपुर के कांग्रेसी मन एक-एक पैली करके रायपुर म ही किसान मन ले इकट्ठा कर लिहिस 100 क्विंटल धान, बेच के पइसा भेजही दिल्ली। मुख्यमंत्री भूपेश बघेल कहिस कि ए बछर ले कोदो कुटकी के घलो न्यूनतम समर्थन मूल्य करे जाही घोषित। रविवार के बीजापुर म आयोजित आम सभा म मुख्यमंत्री करिस ए घोषणा। बघेल कहिस कि बस्तर म कोई व्यक्ति नइ रहे भूमिहीन। खरसिया ब्लॉक के चपले गांव म बिजली दुकान ले चोर मन रात के गैस कटर म ताला ल तोड़ के ले गइन 50,000 के सामान। पुलिस चोर मन के तलाश म जुटिस। छत्तीसगढ़ शासन के आईएएस सुब्रत साहू ल मिलिस बड़का जिम्मेदारी, संभालही मुख्य सचिव के काम, आदेश होइस जारी। रायपुर म एक छात्र के स्कूल खोले वाला सवाल ल लेके सीएम भूपेश बघेल रिप्लाई करत हुए ट्वीट म लिखिस, कुछ दिन रुका यार, अभी खत्म नइ होए कोरोना संकट। घर म पढ़ाई करा, सबके सुरक्षा ल ध्यान म रखत हुए लेहे जाही निर्णय। राजधानी रायपुर म एक पार्षद अउ ओकर कुछ साथी मन के द्वारा एक युवक के संग मारपीट के वीडियो बहुत तेजी ले होवत हे वायरल। महापौर बोलिस, पार्टी करही फैसला। दंतेवाड़ा म मुखबिरी के शक म नक्सली मन तीन ग्रामीण मन के जम के करिस पिटाई। घायल ग्रामीण मन ला अस्पताल म कराए गइस भर्ती। बरमकेला क्षेत्र के अंतर्गत गोमर्डा अभ्यारण्य म रोहिनापाली डैम के नजदीक म एक सांभर ल नोचत रहिन कुकुर मन, जेला ग्रामीण मन बचा के दिहिन वन अमला ल सूचना। पशु चिकित्सालय म इलाज करा के रखे गए हे वन विभाग के निगरानी म। छत्तीसगढ़ राज्य विद्युत मंडल अभियंता संघ के क्षेत्रीय कार्यकारिणी के होइस गठन। सीपत विद्युत मंडल म पदस्थ कनिष्ठ यंत्री आरके चौहान निर्विरोध चुने गइस बिलासपुर के क्षेत्रीय अध्यक्ष। विभाग सहित संगठन के हर काम ल ईमानदारी अउ कर्मठता के संग पूरा करे के कहिस बात। कांग्रेस कमेटी बिलासपुर के जिला सचिव अउ मस्तूरी विधानसभा के पूर्व विधायक प्रतिनिधि राजू सूर्यवंशी ह राज्यसभा सांसद फूलो देवी नेताम ला ओकर जन्मदिन म रायपुर निवास जाके गुलदस्ता भेंट करके दिहिस बधाई। क्षेत्र के समस्या सहित विभिन्न बिंदु मन के बारे म राज्यसभा सांसद ला कराइस अवगत। बलौदाबाजार जिला के पलारी के ग्राम पंचायत गिर्रा म फेर होइस कार एक्सीडेंट। गिर्रा मेन रोड म अनियंत्रित होके पलटिस कार। हादसा म कार खाइस पांच पलटी। अतेक बड़का हादसा के बावजूद नइ होइस कोनो भी प्रकार के जनहानि। हादसा के कारण हे अज्ञात। जगदलपुर म ओडिशा ले गांजा तस्करी करके यूपी ले जावत दू तस्कर मन ल धर दबोचिस पुलिस। 21 किलो गांजा करिस बरामद, कीमत 1 लाख रुपया ले जादा। पूर्व सांस्कृतिक मंत्री दयाल दास बघेल पहुंचिस नवागढ़। पंचायत सचिव अउ रोजगार सहायक के नवागढ़ ब्लॉक इकाई संघ के मांग ल दिस समर्थन। सचिव मन के मांग ल जायज बतात हुए नेता प्रतिपक्ष तक मामला ल पहुंचाय के कहिस बात। धान खरीदी केंद्र म इलेक्ट्रॉनिक कांटा के प्रयोग बर किसान नेता योगेश तिवारी सौंपिस कलेक्टर ल ज्ञापन। कहिस कि छत्तीसगढ़ सरकार आज भी चलत हे जुन्ना समय म। अब खरीदी केंद्र म लगय इलेक्ट्रॉनिक कांटा, जेकर ले किसान मन ल बचाए जा सकत हे ठगी ले। दुर्ग के पुलगांव थाना इलाका के सरकारी स्कूल के छत म मिलिस 14 बछर के छात्र दानेश्वर साहू के लाश। मामला म पुलिस कई संदिग्ध ला करिस गिरफ्तार। का हे टीवी अउ स्मार्टफोन जीते के? हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फेर मिलबो, तब तक देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 लाइव, छत्तीसगढ़ के आवाज़।